सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 8 जून तक बढ़ावल गेल लॉकडाउन, अब 6 बजे से 2 बजे तक खुलत जरूरी सामान के दुकान। पश्चिम बंगाल के मुख्य सचिव अल्पन बंदोपाध्याय के ममता बनर्जी बनौलन अपन मुख्य सलाहकार। हरिकृष्ण द्विवेदी बनावल गेलन पश्चिम बंगाल के मुख्य सचिव। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलका कि केंद्र सरकार हिटलर आउ स्टालिन जैसन कर रहल है व्यवहार। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 1,52,774 तक पहुंच गेलक। अबले 24 घंटा में 3,128 आदमी के मरे के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 1,113 रहा। उत्तर प्रदेश के सभे 75 जिला में आज 18 बच्छर से ऊपर वाला के देल जाए कोरोना वैक्सीन। पिछलका 28 दिन में दिल्ली में एगो मित्तल परिवार में 8 आदमी के मौत हो गेलक। बिहार के जीविका दीदी 110 करोड़ रुपया के बेचलन मास्क। देश में 12वीं परीक्षा के मामला केंद्र सरकार 2 दिन में निपटा लेत। एने आज छत्तीसगढ़ में 12वीं के परीक्षा शुरू कैल गेल। इफको पेश कैलक है दुनिया के पहला नैनो यूरिया जे तरल में रहत और एकर दाम 500 मिलीलीटर के 240 रुपया रखल गेल है। सेंट्रल विस्टा पर काम जारी रहत, ई हाई कोर्ट सुनौलक है फैसला। याचिकाकर्ता पर हाई कोर्ट 1 लाख रुपया के जुर्माना भी लगौलक। साइकिल गर्ल ज्योति के बाबूजी मोहन पासवान के हृदय गति रुक जैसे मौत हो गलक। वो 48 बच्छर के हलक। 9 रोज पहले ज्योति के चचेरा दादा कारी पासवान के भी मौत हो गलक हल। पटना स्वीवर में जहरीला गैस से 2 गो मजदूर के दम घुटे से मौत हो गलक। चीन में अब शादीशुदा 3 गो लइकन पैदा कर सका था। पहले वहां 2 बच्चा के नीति लागू हलक। चीन के 46 वर्षीय एगो अंधा पर्वतारोही झांग होंग माउंट एवरेस्ट पर फतह कैलक। इजराइल के प्रधानमंत्री नेतन्याहू के कुर्सी पर खतरा मंडरा रहा है, काहे से कि इजराइल में सभे विपक्षी पार्टी एक हो गए थे। कोरोना संक्रमण से जुझे भारत के समर्थन में कुवैत के सिटी टावर पर तिरंगा के रोशनी से सजावल गया। ई बच्छर दुनिया भर से 60,000 लोग हज यात्रा कर सका था। चीन कृत्रिम सूरज बनावे के एकदम से करीब पहुंच गया है। अमेरिका में एगो छोटन विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में बॉलीवुड के टार्जन समेत 7 आदमी के मौत हो गया। अब यूरोप में परोसल जाए कीड़ा मकोड़ा, खाद्य सुरक्षा एजेंसी देलक है एकरा लेल हरियर झंडी। रानी अहिल्याबाई के 295वीं जयंती गया जी में मनावल गए। कोरोना से गया जिला में 183 आदमी के मौत होलक है, बाकी अब लेल सरकारी मुआवजा कुलम 12 गो के भेटायल है। अपन जिला में कोरोना से 27 गो शिक्षक, 8 गो टोला सेवक, 1 गो क्लर्क और 1 गो चपरासी के मौत के खबर है। सभे के 4-4 लाख रुपया के अनुग्रह अनुदान राशि जल्दी दिल जाए। लॉकडाउन में 26 दिन में जिला भर में गाड़ी वालन से वसूलल गए 67 लाख रुपया। 58 दिन के बाद जाके कल मगध मेडिकल कॉलेज में एको मरीज के मौत न होलक। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई मुक्केबाजी में 91 किलोग्राम में संजीत के भेटायल स्वर्ण पदक। अमित पंघाल और शिव थापा के रजत से संतोष करे पड़ल। फ्रेंच ओपन में रोजर फेडरर डेनिस इस्तोमिन के हरा के दूसरका चक्र में पहुंच गेलन। अब अर्जेंटीना के बजाय ब्राजील में खेलल जाए कोपा अमेरिकी कप। जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली एनसीआर में फिर से कल बरसल बदरी, हवा भी चलल जकरा से पेड़ भी टूटल। माने मौसम में बदलाव जारी है। आओ 3 तारीख के मानसून केरल तट से भी टकराए। मौसम के ही बदलाव से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोथिन। अब ले वैक्सीन न लेलथिन है तो वैक्सीन भी लगवाथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।